कल्याण मंडपं प्रोक्षयेत् ओम एन देवा पवित्रेण आत्मानं पुरते सदा तेन सहस्रधारेण प्राणामत्यं पवित्रं ज्ञानमयं तेन समीत्या नमो राजा प्रभुना भिपुनातुना जातवेदा भूतवेद्या पुनातु पवित्रो वा सर्वावस्थांगतो विवा यस्मरे पुंडरीकाक्षं सवाक्याभ्यन्तरश्रुते पुंडरीकाक्षाय नमः राजा सर्वकल्याण जननं सर्वशत्रु निवारणं ते मुहूर्ते देशिकोत्तमः देवस्य देव्या सबद्धिया कर्मकौतुकं तस्यायं प्रयोगः श्रीयादाति लक्ष्मीनारसिंहस्वामिनः वेदकल्याण महोत्सवाङ्गत्वेन विभवं विस्तारयन् देवस्य तण्डुलपूर्णपात्रमध्ये प्रादारविमन्त्रेण मध्ये अष्टदलवद्मं लिखित्वा ॐ रागारविन्द्रमभिधानमिन्द्रकं हवे हवे सुवहकं सूरविन्द्रं कुबेर चक्रं पुरोहोतमिन्द्रं स्वस्तिनो भगवात्थात्मित्रः विमलाद्यष्टशक्तिमाभाव्या ॐ विमलायै नमः ॐ कमलायै नमः ॐ उत्कर्षिण्यै नमः ॐ प्रियायै नमः ॐ कीर्त्यै नमः ॐ लक्ष्म्यै नमः ॐ पुष्ट्यै नमः ॐ पुष्ट्यै नमः देवभावाद्या परिस्वर्णसूत्रचतुर्गुणितनागवल्लीतलक्रमफलानि समद्रवैडूर्य भूमेरितपुष्यरागनीलहरिद्रान्तरिधाय भूगोलवस्त्रहेमाङ्गुलेय मकरकुण्डलमनोहरे आन्ध्रे परिशोभितच्छामराद्युपचारैः सह वैष्णवपूर्वकल्याणमण्डपमागच्छ सप्तमेस्या मन्त्रेण वेदिको परिक्षिपेत् ॐ प्रसुद्धन्ताधियसानस्य सक्षणि भरे भिर्वरागम् अभिषुप्रसीदता अस्माकमिन्द्रमुपयद्विजोगति यत्सौम्यस्यान्धसो उबोधते अनुक्षरा ऋतवः सन्तुपन्ता येभिः सकायो यन्ति नो वरेण समर्यमान् सम्भवो गुणीया सत्यामस्त्यगं सुयगमस्ताय पृथिव्या अद्याभरदोद्वाय मनसा देवान् सुवर्यतो धिया दिवम् बृहज्योतिष्करिष्यदः सविता प्रसुमादिताय मनसा वयं देवस्तु सवितः सवे सुवर्वेयाय शक्ये देवस्य अर्घाभ्यासमनुयानि दत्त्वा विभो सकललोकेशा विष्णो विष्णो प्रभो हरे भक्त्या पूजयामभ्या भोगैरर्थ्यादिभिः प्रमात् शिरसा मूर्ति अर्घ्यमेकवारं भगवतः मूर्ति पाद्यं द्विवारं पादारविन्दयोः आचमनीयं त्रिवारं पादारविन्दयोः समर्पयेत् त्रीणि पदानि चक्रमे विष्णुर्गोपा अदाभ्यः ततो धर्माणि धारयन् आवः पुनन्त पृथिवीं पृथिवी पूता पुनातुमा पुनन्त ब्रह्मणस्तदिर्ब्रह्म पूता पुनातुमा आचार्यः पुनः प्राणानायम्या पूर्वोक्तेवं प्रविशेषण विजिष्ठाय अस्यां शुभदिनो अस्य श्रीमद्भगवतो देवदेवोत्तमस्य श्रीविराट्कोटि ब्रह्माण्डनायकस्य देवदेवस्य पुरुषोत्तमस्य ग्रहणाधिकारसिद्ध्यर्थम् आदौ कौतुकदारकाख्यं कर्म करिष्ये सौवर्णकौतुकं सुभद्रेणानुलिप्या पूर्वेणाधिवास्यायमनविधिमन्त्रेण अभिमन्त्र्या ॐ अर्यमनं बृहस्पतिमिन्द्रं दानाय चोदयाचं विष्णुगुं सरस्वतीगुं सवितारं च वादिनं सोमगुं राजानं वर्णमग्निमन्वार भामहे विद्यान् विष्णुगुं ॐ अग्निराजुष्मान् समनस्पतिभिराजुष्मान् तेन हरेणाजुष्मन्तेन त्वायुषायुष्मन्तं करोमि देवा आयुष्मन् तस्ते मृताभ्यो नमः ॐ ब्रह्मसहस्रारहुं फट् सुदर्शनमावाक्य ॐ श्री श्रियै नमः श्रियं च आवाक्य